हालन दे। रस्तो पकड़ लियो आगे। आईबी खान साहब, आपने मैं बतावणी चाहूँ, इण टाइम देवड़ी, हुला और लगभग आसपास रे गांव में बहुत तेज बारिश है। लगभग काले रे 3 बजे लगान, काले रात रे 3 बजे लगान अबे तक फुल तेज बारिश हो रही है, जिने मैं आपरो देवनारायण मंदिर रे ऊपरों नज़ारो दिखाई रियो हूँ। बहुत तेज बारिश। दोस्तों नमस्कार, आप हैंगा रो घणा मानू स्वागत है। औपचारिक रूप हूँ बताई दूँ, मारो नाम आईबी खान है। आप मने मारा फेसबुक पेज माथे भी देख रहे और यूट्यूब चैनल माथे भी देख रहे हो। मारवाड़ रे माने इंद्र बाबो दो दिन हूँ मेहरबान है और इण टाइम रे भी जैतारण नगर सहित है पूरा मारवाड़ भर रे मायने बरसात रो दौर जारी है और इने बरसात रे रिया हातर आड़ पाड़े गांव रे मायने नदी नाला है जको अबे धीरे धीरे आवणे ढूका है। बात निंबोली करूँ या मोरई री या बांजाकुड़ी री या कुशालपुर री, तमाम गांव रे मायने है जको बहुत बढ़िया बरसात है। और एक सुखद खबर आ है कि रायपुर रो जको भोमादा बांध है, वो बांध लबालब भरीज गो और उण बांध री इण टाइम रा अबे चादर चल रही है। तो एक और सुखद समाचार है इने मारवाड़ और मैदानी इलाका रे लोगों रे वास्ते, चूंकि भोमादा बांध रो पाणी है जको लूणी बांध रे मायने आया करे और लूणी बांध हो जको लाड़ा दिना मां उण लूणी बांध माथे गया जणे -1.5 हो, लेकिन अब यार समाचार है कि लूणी बांध रे मायने भी पाणी री आवक लगातार बण्योड़ी है। तो बहरहाल इने मारवाड़ रे मायने जगह जगह अच्छी बरसात है और बरसात रा आलम आ है कि निंबोल गांव रो भी तालाब है जको भाई सरपंच अशोक जी सोलंकी री अगुवाई रे मायने जको लाड़ा दिना खुदाई, उण तालाब रे मायने भी पाणी री लगातार आवक जारी है। कुशालपुर रे मायने भी भारी बरसात है। आड़ पाड़ एरिया रे मायने जठे जठे आपने नाम याद है उण गांव रे मायने भी अच्छी बरसात है। अठे जैतारण नगर पालिका प्रशासन जको शहर रे भीतरी भाग रे मायने जको जर्जर व्योड़ा मकान हो जका इने बरसात रे मायने मकान पड़ना री आशंका, एने मकाना ने भी आज जेसीबी सहायता हूँ आज नगर पालिका रा अध्यक्ष भाई रामस्वरूप भाटी और तमाम नगर पालिका री टीम द्वारा वने ध्वस्त करियो और लोगों ने राहत दी। हालांकि पाणी है जैतारण शहर री विभिन्न सड़कां माथे इण टाइम रा जमा रियोड़ो, हर गांव रे मायने आज स्थिति है, हर जाव री स्थिति है, चूंकि बरसात है और आप देखो आसमान रे मायने इण टाइम रा घनघोर घटा छायोड़ी है। बरसात लगातार जारी है। काले बरसात 8 बजिया शुरू री जको अबार तक रुक रुक ने जारी है। लाड़ा कई दिनों जको उमस हो, इण उमस हूँ लोगों ने राहत मिली है। हर इलाका रे मायने बरसात रा बढ़िया समाचार है। हालांकि कई मार्ग आउण जाउण वास्ते बंद रहेगा और कई जको जर्जर मकान है वे चौं ढूका, कई जगह मकान भी क्षतिग्रस्त रिया। तो बहरहाल इने मारवाड़ री धन्य धरा माथे इंद्र बाबो, आज साउण रो सोमवार है और इने सोमवार, तीसरा सोमवार ने भी महादेव भगवान इंद्र री कृपा पूरी मारवाड़ माथे बण्योड़ी है। हालांकि कुछ लोग इने बरसात लेने परेशान भी रिया, लेकिन किसाना रा चेहरा माथे इजे तक खुशियां छाई है। हालांकि ज्यादा जल भराव रे कारण फसलां भी नुकसान रह सके, फिर भी किसाना रा चेहरा माथे खुशी री लहर है। तो बहरहाल मैं इण टाइम रा जैतारण शहर मानो आड़ पाड़ इलाका रा हर गांव रा समाचार है। सब जगह पाणी री आवक लगातार भरी, खेत खेत पठार पठार भरी, आपरी नजर जावे नजर तक पाणी पाणी दिख रही है। तो ओ एक बहुत सुखद खबर है इने जैतारण इलाका री और खास तौर इने मारवाड़ इलाका री, मगरा इलाका री अरावली री पर्वतमाला रे बीच मां शानदार बरसात री और इने बरसात री हातर मगरा इलाका रे मानी बहुत बढ़िया नाला है, नदी नाला है जो उफान माथे आ रिया, बहुत शानदार झरना चल रिया है। झरना भी मैं आपने मारे वीडियो रे बतौला, आउण वाला वीडियो रे माने आपने बतौला कि इने अरावली पर्वतमाला रे बीच रे मान जको निकलने वाला झरना जको शानदार चल रिया है और जगह जगह माने कने वीडियो भी आ रिया है और फोटोज भी आ री है। तो बहरहाल इने मारवाड़ माने बहुत बढ़िया बरसात है। और भाई लोगों आग्रह है कि आप बरसात लेने बार बार मने फोन मत करो। तो चूंकि बरसात रो टाइम है, इन माने थोड़ा व्यस्त भी रह सका, आवश्यक कॉल है, इन वास्ते उठीजे कोनी। तो बहरहाल, बरसात रो मौसम और शानदार। इन टाइम भी आप देखो हालात है कि बरसात कणी तेज और कणी कम पड़ री है, लेकिन बरसात हार नी खा री है मारवाड़ माने। लारा कई दिनों इने मारवाड़ री धरा माते इंतजार हो, बहुत उमस रेवती, बहुत लोग परेशान हा, लेकिन आज दो दिनों है इंद्र बाबो पूरी तरह मेहरबान है। हर गांव रा खेत खेत भरिया, तो हर गांव, जो गांव भी आपने याद है, इने गांव रा अच्छी बरसात है, सुखद बरसात है। तो उम्मीद करा के आड़ पाड़ जको बांजाकुड़ी री नदी, आ नदी भी आवे, आसला री नदी, आ नदी भी आवे, मोरे री नदी है, तमाम जको छोटी मोटी नदियां है, रायपुर रो लूणी बांध है, ओटे भी तो अपने जको इन मैदानी क्षेत्र रा लोग ए भी न्याल वेला। हालांकि लूणी बांध रे माने पानी री आवक लगातार जारी, लेकिन आशाजनक नी कह सका, चूंकि लारला दिना 1.5 फीट माइनस रे माने हो, डेड स्टोरेज तक पानी आयो। और अबे जको उनी सहायक नदियां है, मैगड़दा री नदी है, लाला भोमादा री नदी है, जो मगरा इलाका री नदियां, वे नदियां धीरे धीरे जको अबे रफ्तार पकड़ी, वो पानी इने लूणी बांध रे मायने आवेला, तो वो बांध भी भरीजेला। वे तस्वीरां भी आपने बतौला। तो बहरहाल मौसम इन टाइम रा खुशगवार, आप देखो आसमान माने बादल छायोड़ा है और बादल जगह जगह बररिया है, रिमझिम बररिया, कोई तेज बररिया। तो आ है जैतारण इलाका री स्थिति, आ है इन मारवाड़ री स्थिति। बहरहाल बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम IB Khan है और आप लोग इन वीडियो ने आप अधिक हूँ अधिक शेयर करजो, जगह जगह वो लोग हमचार करे। ठेठ देवली हुला, बड़ागुढ़ा, तमाम तरह रा बहुत हिमपुरा, गुड़िया, जगह जगह फोन है, सब जगह बहुत बढ़िया बरसात है। नमस्कार, धन्यवाद, राम राम।